जय हो लखत बना महाराज जी, भभूता सिद्ध जी, दया राखियो, अब तो थारी राखी रहसी। जय हो महाराज, जय हो, जय हो, दया राखियो दया। जय हो, थारी राखी रहसी अब तो। भूत पिशाच निकट ना आवे, महावीर जब नाम सुनावे। जय हो, जय हो बाबा। अरे के करे साई रे? आथण तो लोटो सगळो ही ढळे, तू आज दिन के दिन के कियां लाग रियो है? अरे के बताऊं भाईड़ा, मेरे तो मांग तोड़ा चारूं कानी ऊं बटका तोड़ राखे, बां स्यूं कियां न कियां लेरो छुटवाऊं। वाह भई वाह, वो तो बहुत सोरो काम है, तने मांगतां ऊं तो लेरो छुटाणो है। हाँ। तो अगला दाम दे दे, अर ले लेरो छूट जी। अच्छा, तू रहण दे यार, घरे चाल तेरे। ले घरे तो उठ जूं, पण बियां साई री कार ऊं मांग तोड़ा लेरो कियां छूटेगो? ई स्यूं तो भूतां को लेरो छूट जे, ए तो मांग तोड़े, आ कार कोनी गे। इल्ले कुळे ऊं इल्ले कुळे तक एक सी धार बांध के लगा द्यो, फेर मांग तोड़ा कोनी गे। भाई गोल चक्रियो काट दे। अरे इसा कलड़ा मांग तोड़ा कुण आ गया आज? कोई तो जंतर तंतर लगाणा पड़ रहे है। के बताऊं भाईड़ा, एक बेटो है और एक बाप है, इयां समझ ले एक कादो है और एक कांप है। बाप और बेटो और कादो और कांप केड़ूं है, मेरे समझ में कोनी आवे, हाल बता यार। भाईड़ा के बताऊं, मन्ने एकर थोड़ो बहुत कोई रिपड़ा की जरूरत है। अरे मैं कोई आदमी कने उधारा 4000 रुपया लिए। हैं, वो सुणे के आज किसी लागूं मैं गाबा में? इयां ना करे करना हरिदम, कोजी लागे। भैया मैं जच तो गई नी गाबा में? अरे कित्ती के, इसी तो मैं सोच ही कोन रखी। हाँ, सोहनी तो मैं सदा ही। अरे रुको, रुको, मैं करा दूं तोतला। कह दे कदी लकबो मार गयो बांगे। उल। अरे खटक रे, मक्कू बतलावना। ए तो काल एड मानता वारी कुई खोदण गया, आज को बां तो लकवो मार गयो, बारे ही दो सोरा काढ़या। मैं इधर बोला नी। अरे ओए, दो बड़ा बात करे, बीच में छोटा नहीं बोलनो। अच्छा, लकवे ने बा ई जगह मिली के जका मैं रुपया मांगू, और गाम आदमी बळ गया किसा? इयां तू के रिएक्शन दे, तू की बोल दे। अच्छा, लकवो कठे गयो? वो तो बांगे सागे ही है। तो बे कठे? बे तो लकवे के सागे। पूछ लियो के? अरे वे दोनों कठे है? अरे इन्ने सुत्या। ल्यो थे थोड़ा परने हो, मैं नारी सूं दूर ही रहूं। तैं ये मुंह कूपलो सो क्यां कर राख्यो है रे? इन्नी तो लकवो के है, आऊं बोलीजे कोनी अब। बुला तो मैं आप ही देस्यूं, वो तो जीवतो है, मैं बुला दूं मुर्दे ने। मुर्दे ने बुला दियो? हाँ, मुर्दे ने। और भी वो जीवतो जागतो सबूत है कि तू ही बोल जा। हाँ तो ये मुर्दे ने बुला देवे। हाँ तो सज्जनो एकर की बात है। और सुणा भाई जी, क्या हाल है? अरे के सुणा, हाल हुल की कोनी, पण मांग तोड़े खा लिया एक। इसो कुण है मांग तोड़ो? इसो बो ही है सागणी मुसला रो। बियां रो आदमी और काम झांपा है भाई जी यार। तो जो बो आगे लगा तोड़ सा मेरो मरने लक्षण करूं मैं, तोड़ सा मेरो सारो लगाइयो यार। ये मुंह लटका क्यां बैठे हो रे? मर गयो थारे कोई? मर गयो जदी तो बात है, ये म्हाने के मुंह लटकाणो शौक है तो। ला कोई नी, तो मर गयो तो आपणो के ले, बो जाणे बींगो कर्म जाणे। अरे शोक तो मनाणो पड़े बींगो। अरे थारा ओही काम बच्यो है के? निंदाण काढ लो खेत में जाके। बियां वो राजू कठे है? अरे आ 6 फुट की लाश राजू ही तो है, और कुण है वो? थारे नंगो दिखे तो कोनी, राजू ही तो है, चश्मा उतार के देखो। इने तो कोन मरण दूं मैं, जित्ते मेरे रुपया नी दे, जित्ते अमर ही है वो। बियां थारा में स्याणो कुण है? स्याणो तो मैं घणो रह्यो। लो, ये लाश ने टेढ़ी करो थोड़ी। टेढ़ी? अरे छोटू, बियां पहले तिल अर तेल चोपड़ी मूसल ने। अरे लाश के सागे बेरहमी छेड़खानी कोनी करे, करे मूर्ख आदमी। कर दिया। फेर के होयो? अरे आगे ही कोनी बताईजे, वो टाबर है नी। फेर के हो, मूसलो आपको सागी ठिकाने उठ गयो वा। अरे के के हो? ए तो इयां कह के मेरे तो नीचे और मार गयो लकबो। अरे के मार गयो, गोरू संभाली ने। आवाज क्यों नहीं आवे है? तो इन्हीं तो लकबो के है।